तो जय जगन्नाथ सांग माने मो यूट्यूब चैनल रे आपण मानकु स्वागत करुच्ची। मो ना पिंटू और आपण माने देखुछंती पिंटू ओडिया ब्लॉग्स। आज रे वीडियो रे मो आपण मानकु नयगढ़ थिबा प्रमुख पर्यटन स्थली विषय रे जणेबी। आपण माने जदी केबे भी नयगढ़ बुलिबा पई प्लानिंग करूछंती तेबे नयगढ़ थिबा प्रसिद्ध पर्यटन स्थली विषय रे जानिबा पई ए वीडियो को आरंभ शेष जाए देखंतु। चलंतु वीडियो स्टार्ट करिबा। नयगढ़ पूर्व ओडिशार हेउछि एक जिला। नयगढ़ 3890 स्क्वायर वर्ग किलोमीटर मध्य अवस्थित। 2011 रे होइतिबा जनगणना अनुसार ए टोटल पॉपुलेशन हेउछि 9,62,000। नयगढ़ छेनापोड़ पई सारा विश्व रे प्रचलित। नयगढ़ निकटस्थ रेल स्टेशन होउछि नयगढ़ टाउन रेलवे स्टेशन एवं निकटस्थ एयरपोर्ट होउछि बिजू पट्टनायक इंटरनेशनल एयरपोर्ट भुवनेश्वर। चलो देखिबा नयगढ़ केतुटा प्रसिद्ध स्थान। नीलमाधव मंदिर नयगढ़ जिलार कंठिलो ग्राम अवस्थित। एठारे भगवान विष्णु प्रभु नीलमाधव रूप में पूजा पाई। एठारे सदा सर्वदा भक्तंकर समागम होता है। यही मंदिर कड़ दे बहि जाइछि महानदी। यही मंदिर नयगढ़ ठारू 30 किलोमीटर दूर एवं भुवनेश्वर ठारू 80 किलोमीटर दूर रे अवस्थित। लडुकेश्वर मंदिर लडुकेश्वर मंदिर नयगढ़ जिलार शरणकुल ग्राम रे अवस्थित। यही मंदिर प्राय 1000 वर्षर अधिक पुराना बेली लोककथा प्रचलित। एठारे भगवान शिव लडू बाबा नाम रे परिचित। यही मंदिर नयगढ़ ठारू 15 किलोमीटर दूर और भुवनेश्वर ठारू 80 किलोमीटर दूर रे अवस्थित। एठारे भक्त मानकर बहु प्रबल मात्रा रे समागम होता है। रघुनाथ जीव मंदिर यही मंदिर रे भगवान राम लक्ष्मण और माँ सीता पूजा पाई। यही मंदिर नयगढ़ ठारू 20 किलोमीटर दूर, भुवनेश्वर ठारू 80 किलोमीटर दूर और शरणकुल ठारू 10 किलोमीटर दूर रे अवस्थित। एठारे रामनवमी खूब धूमधाम रे पालन होता है। हजार हजार भक्त एठाकू रामनवमी देखा आसथांती। शुणा जाए यही मंदिर रे कवि सम्राट उपेन्द्र भंजर साधारण स्थल थिला। कुआरिया डैम यही डैम नयगढ़ जिलार ओडसर ग्राम रे अवस्थित। यही डैम लंबा होउछि प्राय 1.5 किलोमीटर। एठारे सूर्योदय और सूर्यास्त देखिबा पई बहुल मात्रा लोकंकर भीड़ होता है। यही डैम नयगढ़ ठारू 50 किलोमीटर दूर एवं भुवनेश्वर ठारू 41 किलोमीटर दूर रे अवस्थित। एठारे थिबा प्राकृतिक सौंदर्य पहाड़, नदी, जंगल पर्यटक मानकु बहुत आकर्षण करिथाए। मणिनाग मंदिर यही मंदिर नयगढ़ जिलार रणपुर ठारे अवस्थित। एठारे माँ मणिनागेश्वरी पूजा पाई। एठारे दुईटी पीठ रही तल मणिनाग एवं ऊपर मणिनाग। यही मणिनाग मंदिर नयगढ़ ठारू 28 किलोमीटर दूर एवं भुवनेश्वर ठारू प्राय 90 किलोमीटर दूर अवस्थित। एठा थिबा प्राकृतिक सौंदर्य रे भरपूर पर्वतमाला पर्यटक मानकु बेस आकृष्ट करिथाए। दुतिकेश्वर महादेव मंदिर यही मंदिर रे भगवान शिव पूजा पाई। यही मंदिर ओडगाँ ठारू 8 किलोमीटर दूर एवं नयगढ़ ठारू 32 किलोमीटर दूर। एठारे कार्तिक पूर्णिमा महा आडंबर सहकारे पालन होता है। रायणी मंदिर यही मंदिर नयगढ़ टाउन रेलवे स्टेशन ठारू 4 किलोमीटर दूर रे अवस्थित। यही मंदिर रे माँ दुर्गा पूजा पाई। एठारे माँ दुर्गांकर एक 10 फुटर मूर्ति पूजा पाई। दक्षिण काली मंदिर यही मंदिर में माँ काली अधिष्ठात्री देवी रूपे पूजा पाई।
ଏହି ମନ୍ଦିର ନୟାଗଡ଼ ରେଳ ଷ୍ଟେସନ ଠାରୁ ପ୍ରାୟ 4 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ। ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ଏହିଠାକାର ମୁଖ୍ୟ ପର୍ବ। ଏଠାକାର ଲୋକମାନେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଯେ ମା କାଳୀ ସମସ୍ତଙ୍କର ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତି। ପୁରୀ ହରିଣ ଉଦ୍ୟାନ। ଏହି ଉଦ୍ୟାନଟି ନୟାଗଡ଼ ଠାରୁ 50 କିଲୋମିଟର ଦୂର ଏବଂ ଦଶପଲ୍ଲା ଠାରୁ 8 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ। ଏଠାରେ ହଜାର ହଜାର ସଂଖ୍ୟକରେ ହରିଣମାନେ ଦେଖାଯାଆନ୍ତି। ମିଳି ଜଳପ୍ରପାତ। ଏହି ଜଳପ୍ରପାତଟି ନୟାଗଡ଼ ଠାରୁ 28 କିଲୋମିଟର ଦୂର ଏବଂ ଭୁବନେଶ୍ୱର ଠାରୁ ପ୍ରାୟ 105 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ। ଏଠାକାର ପ୍ରାକୃତିକ ପରିବେଶ ଝରଣାରେ ଗାଧୋଇବାର ମଜା ଉଠାଇବା ପାଇଁ ପର୍ଯ୍ୟଟକମାନେ ବହୁତ ଦୂରରୁ ଧାଇଁ ଆସିଥାନ୍ତି। ଏହି ଜଳପ୍ରପାତଟି ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ଏକ ପ୍ରମୁଖ ପର୍ଯ୍ୟଟନ ସ୍ଥଳୀ। ଏହି ସ୍ଥାନକୁ ଲୋକମାନେ ସପରିବାର ସହ ଆସି ପିକନିକ୍ ମନେଇଥାନ୍ତି। ବାଇଶିପଲ୍ଲୀ ବନ୍ୟଜନ୍ତୁ ସଂରକ୍ଷଣ। ଏହି ସଂରକ୍ଷଣଟି 168.35 ସ୍କୋୟାର ବର୍ଗ କିଲୋମିଟର ମଧ୍ୟରେ ଅବସ୍ଥିତ। ଏହି ସଂରକ୍ଷଣକୁ ଲାଗି ରହିଛି ସାତକୋଶିଆ ଅଭୟାରଣ୍ୟ। ବାଇଶିପଲ୍ଲୀ ବନ୍ୟଜନ୍ତୁ ସଂରକ୍ଷଣ ନୟାଗଡ଼ ଠାରୁ 50 କିଲୋମିଟର ଦୂର ଏବଂ ଭୁବନେଶ୍ୱର ଠାରୁ 145 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ। ଏଠାରେ ହାତୀ, ଭାଲୁ, ଚିତାବାଘ, ସମ୍ବର, ହରିଣ ସବୁ ବସବାସ କରିଥାନ୍ତି। ସୁନାମୁହିଁ ଡ୍ୟାମ୍ ଓ ପାର୍କ। ସୁନାମୁହିଁ ଡ୍ୟାମ୍ଟି ପ୍ରାକୃତିକ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟରେ ଭରପୁର। ଏହାର ଗୋଟେ ପଟ ସାଇଡ଼ରେ ରହିଛି ଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ ପଟ ସାଇଡ଼ରେ ରହିଛି ସୁନାମୁହିଁ ପାର୍କ। ଏହି ପାର୍କଟି ଖଣ୍ଡପଡ଼ା ଠାରୁ 2 କିଲୋମିଟର ଏବଂ ନୟାଗଡ଼ ଠାରୁ ପ୍ରାୟ 15 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ। ପ୍ରାକୃତିକ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟମୟ ଏହି ଡ୍ୟାମ୍ ପର୍ଯ୍ୟଟକମାନଙ୍କୁ ବେଶ ଆକର୍ଷଣ କରିଥାଏ। କୋଟଗଡ଼ ପାର୍କ। ଏହି ପାର୍କଟି ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ରାଜସୁନାଖଳା ଠାରୁ 4 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଥିବା କୋଟଗଡ଼ ଘାଟି ଠାରେ ଅବସ୍ଥିତ। ଏହି ପାର୍କଟି ନୟାଗଡ଼ ଠାରୁ ପ୍ରାୟ 30 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ। ଏହି ପାର୍କର ଟାଇମିଂ ହେଉଛି ଦିନ 11ଟାରୁ ସନ୍ଧ୍ୟା 7ଟା। ଏହି ପାର୍କର ଟିକେଟର ପ୍ରାଇସ୍ ହେଉଛି ବଡ଼ମାନଙ୍କ ପାଇଁ 30 ଟଙ୍କା ଏବଂ ଛୋଟ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ 20 ଟଙ୍କା। ଏହି ପାର୍କ ପରିବାର ଓ ସାଙ୍ଗସାଥିମାନଙ୍କ ସହ ବୁଲିବା ପାଇଁ ଏକ ବହୁତ ଭଲ ଜାଗା। ନଗଣ୍ଡ ଜଳପ୍ରପାତ। ଏହି ଜଳପ୍ରପାତଟି ପ୍ରାୟ ନୟାଗଡ଼ ଠାରୁ ପ୍ରାୟ 58 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ। ଶୀତ ଋତୁରେ ପର୍ଯ୍ୟଟକମାନେ ପ୍ରାକୃତିକ ପରିବେଶ ଓ ଝରଣାର ମଜା ନେବା ପାଇଁ ଏଠାରେ ବହୁଳ ଭାବରେ ଆସିଥାନ୍ତି। ରାଜଗିରି ଜଳପ୍ରପାତ। ଏହି ଜଳପ୍ରପାତଟି ନୟାଗଡ଼ ଠାରୁ ପ୍ରାୟ 15 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ। ଏହି ଜଳପ୍ରପାତ ଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ଅବସ୍ଥିତ। ଜଙ୍ଗଲଠୁ 2-3 କିଲୋମିଟର ଭିତରକୁ ଗଲା ପରେ ଏହି ଜଳପ୍ରପାତ ଦେଖାଯାଏ। ଏଠାରେ ପାହାଡ଼ ଓ ଝରଣାର ମଜା ନେବା ପାଇଁ ବହୁ ସଂଖ୍ୟକ ପର୍ଯ୍ୟଟକ ଆସିଥାନ୍ତି। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଏ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।